सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राष्ट्रपति चुनाव में बिखर गेलक विपक्ष। विपक्ष के ढेरे नेता कैलन क्रॉस वोटिंग। उपराष्ट्रपति चुनाव लेल धनखड़ अपन पर्चा भरलक। मार्गेट अल्वा जे विपक्ष के उम्मीदवार हथ आज भर सका हथन अपन पर्चा। महंगाई आउ अग्नि पथ के लेके विपक्ष के हंगामा, संसद के कामकाज होयल बाधित। वित्त मंत्री निर्मला सीतारमण क्रिप्टो करेंसी के प्रतिबंधित करे के सिफारिश कैलका हे। पहिल बेर सोमवारी के देवघर में लगल कवरिया के 12 किलोमीटर लम्हर लाइन। मेहंदार मंदिर में जलाभिषेक के दौरान मचल भगदड़, जेकरा में 2 आदमी के जान चल गए। पुल के रेलिंग तोड़ के महाराष्ट्र रोडवेज के बस नर्मदा नदी में गिरल, जेकरा में 12 आदमी के मौत हो गई। केरल में मंकी पॉक्स के एगो आउ मामला अयलक हे। सिक्किम पुलिस के एगो जवान अपन 3 गो साथी जवान के गोली मार के हत्या कर दिलक। बाद में जवान हथियार लेके थाना में हाजिर होयल। गायक भूपेंद्र सिंह के 82 बच्छर के उम्र में होयल निधन। रूस यूक्रेन के बीच अभियो लड़ाई जारी है। श्रीलंका में राष्ट्रपति चुनाव से पहले तक आपातकाल लगावल गए। देह जरावे वाला गर्मी से जर रहा है यूरोप के कैकन देश। ब्रिटेन में तो समर लॉकडाउन लगा देवल गए। आज पृथ्वी से टकरा सका है शौर्य तूफान। पानी के समस्या लेके गया जी के वार्ड 30 के लोग 4 घंटा तक कैलन रोड जाम। मगध विश्वविद्यालय में लगावल गए छात्र जन अदालत। गाड़ी चोर सिविल लाइन थाना से उड़ौलन 9 गो बाइक। शेरघाटी के व्यापारी मोहम्मद यासीर से 3 लाख रुपया लुटेरा लूट लेलन। अधिकारी प्रशिक्षण अकादमी मनौलक अपन 12वां स्थापना दिवस। और अब कुछ खेल के समाचार। जमैका के शैली एन फ्रेजर 5वां बेर बनलन महिला फराटा विश्व चैंपियन। भारतीय महिला हॉकी टीम राष्ट्रमंडल खेल खेले लेल लंदन रवाना हो गए। और विश्व कप शूटिंग में मैराज दिलौलन पहला गोल्ड। जहां तक मौसम के सवाल है, मौसम तो एकदम से बेरुखा होल है, इन्हें तो पानी होए के नामे न ले रहा है। बाकी मौसम विभाग सूचना दिलका है कि आज बिहार के 5 जिला में बरस सका है पानी। बाकी एकरा से खतरनाक बात यह है कि बिहार के 19 जिला में वज्रपात के चेतावनी दिल गई है। कोरोना भी बढ़ रहा है। कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाते। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।